नाज़िन खे ॿुधाईंदा हलूं चवंदा आहिनि त जिते रांदियुनि जा मैदान आबाद हुजनि था उते जूं इस्पतालूं वीरान रहनि थियूं। मैरापुर जे 2 लख आबादी वारे शहर में नौजवाननि जो वॾो अंग मौजूदु आहे। उहे नौजवान मुख़्तलिफ़ रांदियुनि जी सरगर्मियुनि में हिसो वठनि था। 2011 में उन वक़्त जे PPMPA सैयद अहमद अली शाह पारां सिंध हुकूमत का मंजूर करायल सिटी स्पोर्ट्स स्टेडियम जी पीड़ जो पत्थर रखियो हो, पर 10 साल जो अरसो गुज़री वञण बावजूद भी स्टेडियम मुकम्मल तौर ठही नाहे सघियो। उन हवाले से रिपोर्ट कर रहा है आकाश कुमार। चवंदा आहिनि त जिते रांदियुनि जा मैदान आबाद हुजनि था उते जूं अस्पतालूं वीरान रहनि थियूं। मैरापुर जे 2 लख आबादीअ वारे शहर में नौजवाननि जो वॾो अंग मौजूदु आहे। उहे नौजवान मुख़्तलिफ़ रांदियुनि जी सरगर्मियुनि में हिसो वठनि था। 2011 में उन जे वक़्त जे PPMPA सैयद अहमद अली शाह पारां सिंध हुकूमत खां मंजूर करायल सिटी स्पोर्ट स्टेडियम जो संगे बुनियाद रखियो, पर 10 साल जो अरसो गुज़रण बावजूद भी सिटी स्पोर्ट स्टेडियम मुकम्मल तौर ठही नाहे सघियो। वधीक मैरापुर जे नौजवान रांदीगरनि आवाज़ TV न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त मैरापुर तालको एॾो वॾो आहे। 2011 में हिन जो कमु शुरू थियो पीपल्स पार्टी जे दौर में, जेको 4 करोड़ रुपयनि जी लागत सां शुरू थियो। उन खां बावजूदि तव्हां ॾिसी सघो था त हिकु खंडर जो माना पेश थिए थो। हिन खां अलावा ॿियो को बि असां को ग्राउंड न आहे। हाणे माण्हू हिनखे छा था कनि त इंतिज़ामिया जी नाक़स आई आहे त इते कचरे जा ढेर लगा पिया आहिनि। घर जो कचरो माण्हू हिते उछलाए था वञनि। 2011 में PP जी हुकूमत में हिते सिटी ग्राउंड जेको आहे स्टेडियम मंज़ूर थियो, जंहिंजी बजट हुई 4 करोड़, जंहिंमें मिली भगत रही, ठेकेदारनि जी हर शइ करे कमु बि स्टार्ट करायो, अध में छॾे भॼी विया। हाणे जीअं तव्हां ॾिसी रहिया आहियो सिटी ग्राउंड जेको आहे हींअर हिते सिर्फ़ु कुत्ता पिया था भौंकनि, मवालनि जो अॾो थी चुको आहे। हमारे स्पोर्ट्स का हाल पूरा ग्राउंड हमारा तबाह किया हुआ है। 2011 से इसका अफ्ताह हुआ है 4 करोड़ की लागत से, और हम जितने भी मैरापुर के स्पोर्ट्स वाले हैं, जितने भी लड़के हैं, सब के सब परेशान हैं। और जितने भी नौजवान नस्ल है वो हर रोज़ जो है नशे की लत में जा रही है, क्योंकि उनको ग्राउंड नहीं मिल रहे हैं खेलने के लिए। हमें भी मैचेस होते हैं तो हमें बाहर जाना पड़ता है, धक्के खाने पड़ते हैं। इस ग्राउंड का ये हाल है कि यहाँ पे इतनी रेत फेंक दी गई है कि यहाँ पे आम क्रिकेट हो ही नहीं सकती है। फुटबॉल वाले भी बेचारे खेलते हैं इतना परेशान होके। स्टेडियम ॾाढो ठही चुको आहे पर मुकम्मल तौर ते तैयार न थी चुको आहे। ठीकु, उन खां अलावा अगर तैयार थियो आहे त उन खां पिच अवेलेबल न आहे। उतां जेकी टीम आहे छोकरनि पाण ख़र्च कयो आहे, पाण टीम पिच ठाराई आहे, उहा टीम हले पई थी। ऐं उते अगरि जे वञूं था त उहे चवनि था त बाबा असां ख़र्च कयो आहे, असां ई खेॾंदासीं, ॿियो केरु न खेॾंदो। उन खां अलावा नशाई, शाम जो वञो था कंहिं महिल राउंड ते वञो तव्हां त नशाई, भंगाई, चरसाई, उहो अॾो ठही वियो आहे। स्पोर्ट्स न आहे रहियो, जुआ जो अॾो ठही वियो आहे, नशे जो अॾो ठही वियो आहे। अॼु जे घुट ऐं ॿूसट वारे माहौल में मुख़्तलिफ़ रांदियूं नौजवान नस्ल खे सिहत जी सरगर्मियुनि में मसरूफ़ रखनि थियूं। सिंध हुकूमत खे घुर्जे त मैरापुर जे सिटी स्पोर्ट स्टेडियम जो रहियल कमु जल्द मुकमल कराए नौजवान रांदीगरनि खे तोहफ़ो ॾिनो वञे। कैमरामैन साबिर अली सां गॾु आकाश कुमार, आवाज़ TV न्यूज़, मैरापुर।